अक्सर हमन जब भी काम वगैरह करके घर आथन, चाहे वो महिला हो या पुरुष, बहुत ज़्यादा थकान लगथे अउ फिर घर में कुछ काम वगैरह करे के मन नइ करे संगवारी हो। अउ हमन अपन स्टेमिना ला बढ़ाए बर नाना प्रकार के दवाई अउ प्रोटीन पाउडर पीथन, पर एकर बावजूद भी हमन ला कुछ खास रिजल्ट नइ मिल पाए। त इही सब ला देखते हुए आज मैं हर आप मन बर लेके आए हौं प्रोटीन पाउडर के बहुत ही मज़ेदार से रेसिपी, जेला आप मन घर म बहुत ही आसान तरीका ले बना सकत हव। अउ एला जब आप मन रोज एक चम्मच दूध म घोल के पीहू ना, त फिर आप मन देखहू कि आप मन कत्तो काम वगैरह करहू, तभो आप मन ला थकान नइ लगय। अउ ये प्रोटीन पाउडर ह आप मन के रोग प्रतिरोधक क्षमता ला बढ़ाए म भी मदद करही। त ये प्रोटीन पाउडर ला लइका ले लेके सियान तक पी सकत हो संगवारी हो, बहुत काम के चीज हे एहर। जय जोहार संगवारी हो, आप सबो मन के कविता के रसोई म स्वागत हे। अगर आप मन मोर चैनल म नवा हवो, त चैनल ला सब्सक्राइब करना झन भूलो संगवारी हो। त आवो, आज के मजेदार रेसिपी ला बनाना शुरू करथन। त इहाँ मैं हर ले हौं 100 ग्राम काजू। त काजू में बहुत सारा पोषक तत्व पाए जाथे, जैसे प्रोटीन, विटामिन, मिनरल, एंटीऑक्सीडेंट अउ भी बहुत सारा चीज पाए जाथे संगवारी हो। अउ एकर साथ बहुत से बीमारी के हर रामबाण इलाज भी हे। त आप मन ला मैं हर 600 ग्राम के प्रोटीन पाउडर बना के बतात हों संगवारी हो। त आप मन ला जतना भी मात्रा में एला बनाना हे, ओ हिसाब से आप मन एकर मात्रा ला कम जादा कर सकत हव। एकरे साथ में ये 100 ग्राम के करीब बादाम हे। त बादाम जो हे वो कैल्शियम अउ दूसरा जरूरी न्यूट्रिशन के अच्छा सोर्स हे संगवारी हो। अउ बादाम खाए ले बच्चा मन के हड्डी मजबूत होथे, साथ ही साथ बच्चा मन के दिमाग हर भी तेज होथे। त एमा vitamin E, calcium, zinc, copper, magnesium, protein, fibre भी पाए जाथे संगवारी हो। एकरे साथ में इहाँ मैं हर ले हौं ये 75 ग्राम के करीब अखरोट। त अखरोट ले दिल के बीमारी, डिप्रेशन, डायबिटीज बर बहुत बढ़िया माने गए हे। अउ एकर सेवन करे ले आप मन ये सब चीज से छुटकारा पा सकत हो संगवारी हो। साथ में एहर सेहत, बच्चा मन के दिमाग ला तेज करे म भी मदद करथे। अउ एकर जो बनावट होथे, वो भी सेम दिमाग के जैसे दिखथे संगवारी हो। त रोजाना एक अखरोट तो जरूर खाना चाहिए। एकरे साथ में 100 ग्राम के करीब छुहाड़ा ले हौं। त छुहाड़ा के सेवन करे ले आप मन कैंसर, हृदय रोग, एनीमिया, पेट के समस्या अउ भी बहुत से चीज म सहायक हे छुहाड़ा हर। एकरे साथ में 100 ग्राम के करीब मखाना ले हौं। त मखाना में कैल्शियम, एंटीबैक्टीरियल, मैग्नीशियम अउ प्रोटीन पाए जाथे अउ एमा कैलोरी के मात्रा भी बहुत कम पाए जाथे संगवारी हो। त एकर सेवन करे ले कभी भी आप मन के वजन जो हे वो ज़्यादा नइ बढ़य। एकरे साथ में 100 ग्राम के करीब मूंगफली दाना ले हौं। त मूंगफली में पर्याप्त मात्रा में vitamin E, vitamin B6, iron, calcium, zinc जो हे मौजूद होथे। अउ एकर सेवन करे ले कभी भी आप मन ला सर्दी वगैरह नइ लगय। अउ एकर साथ ही साथ मूंगफली खाए ले दिल के समस्या अउ हड्डी हर मजबूत होथे संगवारी हो, अउ शरीर म एनर्जी मिलथे। एकरे साथ में 50 ग्राम के करीब सौंफ ले हौं। त सौंफ में vitamin C, E, K, zinc, potassium, magnesium, selenium, iron, fibre जैसे कई पोषक तत्व पाए जाथे। अउ वजन कम करे से लेकर चेहरा के चमक, पाचन में बहुत ही लाभदायक होथे। त सौंफ के मात्रा ला हमन ला बाकी चीज मन ले कम ही रखना हे संगवारी हो, काबर कि ज़्यादा सौंफ डाले ले फिर जो प्रोटीन पाउडर के स्वाद हे वो अच्छा नइ आए। त प्रोटीन पाउडर बर मैं हर बस अतके ही चीज लेहे हौं। वैसे आप मन एमा अपन पसंद से अउ भी ड्राई फ्रूट्स ले सकत हो संगवारी हो। त अब हमन चलथन एला सेके के प्रोसेस म। त सबले पहिली हमन पैन म डाल देबो छुहाड़ा अउ बादाम ला, काबर कि एला भुंजाए म टाइम लगथे संगवारी हो। त इही दोनों ला हमन ला पहिली हल्का से भूंज लेना हे। त जब छुहाड़ा बादाम ह हल्का से भुंजा जाही, ओकर बाद हमन एमा डालबो मूंगफली के दाना, ये अखरोट, एकरे साथ में काजू, साथ में मखाना, अउ लास्ट म सौंफ ला डाल के सब ला बढ़िया से मिला लेबो। त हमन ला एला घी म बिल्कुल भी नइ भूंजना हे संगवारी हो, नइ तो प्रोटीन पाउडर म नमी आ जाही। त एला हमन ला अइसने ही सूखा ही भूंजना हे संगवारी हो, एकर ले एमा के जो नमी वगैरह होही, ओहर खतम हो जाही, अउ एहर फिर बहुत ही आसानी से पिसा जाही संगवारी हो। त एला हमन ला कम आंच म 1 से 2 मिनट बर भूंजना हे संगवारी हो। त थोड़े समय बाद आप मन देख सकत हव, ड्राई फ्रूट्स मन बढ़िया से भुंजा चुके हे। त अब हमन गैस बंद करके एला इही म बढ़िया से ठंडा होए देबो। ओकर बाद ही हमन एला पीसबो संगवारी हो। हमन ला एला गरम म बिल्कुल भी नइ पीसना हे, नइ तो आप मन के प्रोटीन पाउडर हर अच्छा से नइ पिसाही। त जब सब ड्राई फ्रूट्स मन बढ़िया से ठंडा हो जाही, ओकर बाद हमन आधा ला इसे जार म डाल लेबो। त एला हमन ला रुक रुक के पीसना हे संगवारी हो, एक बार म बिल्कुल भी नइ पीसना हे, नइ तो प्रोटीन पाउडर ह तेल छोड़े लगही। त ओकरे बर एला हमन ला रुक रुक के ही पीसना हे। त आप मन देख सकत हो संगवारी हो, हमर प्रोटीन पाउडर ह कत्ता बढ़िया से पिसाए हे। आप मन ला देख के बिल्कुल भी यकीन नइ होत होही कि एला हमन इही म पीसे हन। एकदम फाइन पीस के तैयार हो हे ना संगवारी हो। त आप मन ला सब प्रोटीन पाउडर ला इसने ही एकदम फाइन पीस के तैयार करना हे। त अब हमन एला कटोरी म निकाल लेबो। अगर थोड़े बहुत भी ड्राई फ्रूट्स मन पिसाए बर बच गे होही, त आप मन प्रोटीन पाउडर ला छान के ओला अउ पीस सकत हो संगवारी हो। त अगर आप मन प्रोटीन पाउडर ला मीठा बनाना चाहत हो संगवारी हो, त एमा आप मन 3 से 4 चम्मच के करीब दूध पाउडर मिला सकत हव। अउ अगर आप मन करा दूध पाउडर नइ होही, त एमा धागा वाला मिश्री ला भी पीस के मिला सकत हो संगवारी हो। अउ साथ ही साथ अगर आप मन डायबिटीज के पेशेंट होहू, त आप मन एमा बिना दूध पाउडर अउ मिश्री मिलाए अइसने एला पी सकत हो संगवारी हो। त देख सकत हो संगवारी हो, हमर प्रोटीन पाउडर ह एकदम बढ़िया बन के तैयार हो हे, एकदम मार्केट जैसे लगत हे ना। त एला आप मन एयर टाइट डिब्बा में भर के महीना भर भी स्टोर करके रख सकत हो संगवारी हो। अउ रोज सुबह शाम एला एक-एक चम्मच दूध म बढ़िया से गरम करके एला घोल के पी सकत हो संगवारी हो। एहर बहुत ही काम के चीज हे, अउ साथ ही साथ आप मन ला एहर बहुत ज़्यादा ताकत दिही। त आप मन रोजाना एला रूटीन म ला सकत हो संगवारी हो। त अगर आप मन एला छोटे बच्चा ला देत हव, त ओला आप मन ला आधा चम्मच ही देना हे संगवारी हो। अउ अगर बड़े एला पियत हव, त एला 1 चम्मच दूध म घोल के पी सकत हव। त अब मैं हर आप मन ला बता दऊं कि एला आप मन ला बनाना कइसे टाइप के हे। त पहली कोई भी बर्तन में दूध ले लेहू, अउ एक-एक आदमी ला एक-एक चम्मच ही प्रोटीन पाउडर लेना हे संगवारी हो। त वो हिसाब से आप मन प्रोटीन पाउडर ला दूध म डाल के ओला कम से कम आधा मिनट बर खौले देहू, अउ खौले के बाद ओला आप मन पी सकत हो संगवारी हो। त आशा करथौं आप मन ला आज के मोर रेसिपी हर पसंद आइस होही। अगर अच्छा लगिस होही, त वीडियो ला लाइक शेयर जरूर करहू, साथ ही साथ घंटी वाला बटन ला भी जरूर से दबा देहू, ताकि मोर हर रेसिपी के नोटिफिकेशन आप मन तक सबले पहली पहुंच सके। मिलथन एक नवा रेसिपी के साथ। जय जोहार संगवारी हो।